संत महात्मा भोलाराम जी महाराज साहब। हाँ। ए कठा रा, थां ठा है? अरे। ए बड़लू रा। भोपालगढ़, अरे। हाँ, भोपालगढ़ तो भोपाल सिंह जी महाराज साहब गुल बेंच ने आपरो नाम छपायो, भोपालगढ़ कहवाड़ियो। अरे। इण गांव ने कहता पहली बड़लू। अरे। जरा कोई कवि कविता लिखी है, हुणो। अरे। भली बिचारी भोला जी ने बड़लू थारो बास। बास। थे डूंगर पर डेरा किया जण छोड़ दी जगत री आस। आस। भोलाराम जी महाराज साहब इण बड़लू रा हा। अरे। इनके भली बिचारी भोला जी ने बड़लू थारो बास। बास। थे डूंगर पर डेरा किया उण दिन छोड़ दी घर री आस। आस। रात कुड़िया कने भाकर माल देव री माला फेरणी हरू करे नी। अरे। महात्मा साहब घर बार छोड़ दिया। जय हो, जय। अरे भोलाराम जी संत हुआ। हाँ, खेड़ा पे कृष्णदास जी रो एकादो, एकादो। जरा कहवे महात्मा के खेड़ा पो काशीपुरी री कुण जाणे छोटो गाम। गाम। चावो कियो रामदास जी महात्मा ने कर दियो नौ खूंटी मारवाड़ में नाम। नाम। खेड़ा पे ने चावो कुण करियो? रामदास जी महाराज। हाँ। हाँ। करी। हाँ। जोधपुर दरबार पे पधारिया है, खेड़ा पे आया रामदास जी रा दर्शन करने। रामदास जी महाराज गाय भींत माथे बैठा गारो दळता। हाँ। अरे भींत ने कहे, हामी हाल, नौ खूंटी रो नाथ आवे, पाडे माथे चढ़ी हाल हामी। पाडे माथे? भींत हामी की, हाँ, हाथी माथे चढ़ने आया। हाँ। जोधपुर दरबार। हाँ। भींत हामी की, भाटे री भींत हामी की। हाँ, हाँ। आयो में, इनके खेड़ा पो काशीपुरी, कुण जाणे छोटो गाँव। गाँव। चावो कियो रामदास जी महात्मा ने कर दियो नौ खूंटी मारवाड़ में नाम। नाम। देखे, रामदास जी महात्मा जी कोई कहवे? हाँ। के सुत खिली नारी खोड़ो ने पोरायत परवार, रामदास कह प्रभु मैं किण विध उतरां पार। पार। सुत खिली नारी खोड़ो पोरायत है परवार। परवार। रामदास कहो रे प्रभु किण विध उतरां पार। पार। सुत कोई बेटा बेटी है, खिल रे दाई है। आई में बळद ने लमरोड़ो जीतो ही चारो खाई, वो बतो जागर तो खा नहीं सके। हाँ। 1000 कोस आगे जाई ते आपरो घर परवार दी कि मारे टाबरां धोन है कोनी, टाबरां कपड़ा फाट गया है, पया बेगा मेलणा है। तो कहे सुत खिली, हाँ, नारी खोड़ो, पणी दई खोड़े में चढ़ी जाई। हाँ। सुत खिली नारी खोड़ो। अरे। पोरायत है परवार, परवार है, ओजीर परदार है। सब दुनिया मोरे फंदे में पजियोड़ी है। तो टोंकलाल किशनदास जी महात्मा कोई फुरवायो। अरे। के नफो वस्तु में कोई हनी रे, नफो तो भाव में होय। होय। तो भाव बिराणा किशनदास बैठा ही पूंजी खोय। खोय। नफो कह में? भाव में। चीज में भाव बधे, आप दूणा वे जावे, चौगणा वे जावे, डोढा ही वे जावे। अरे मंडोर मंडी माल नोक दो, वो तो 12 महीने पाछो चूली घाटी थी, ऊंदरा बोरियां फाड़ देगी, ढूंढ देगी। अरे। घाटी। नफो कह में? भाव में। भाव में। क्योंकि नफो वस्तु में कोई नहीं, हाँ। नफो तो भाव में होय। भाव बिराणा किशनदास बैठा। अरे। नफो भाव रे मोयने। जण महात्मा कोई फुरमाए। के भक्ति भाव सूं उपजे, सुण लीजो संसार। भक्ति भाव सूं उपजे, सुण लीजो संसार। हाँ। भक्ति भाव सूं उपजे, सुणजो सब संसार। संसार। भक्ति है। हाँ। देखा, भाव उपजी, भाव राखवा शक्ति अपार शरीर में भक्ति उपजे। हाँ। आयो ने मेन पॉइंट होई छे। मारवाड़ में, हाँ। मारवाड़ में संत घणा हुआ। मारवाड़ में संत घणा हुआ। देखो, टोंकले कृष्णदास जी। नेड़ ते जावोगे, हाँ। नेड़ ते उजड़ पर लोमो गांव को आवे नी। अरे। ए लोमे रे मोयने सेवानंद जी महाराज साहब हुआ। जय हो। देखो हळोतियो रो दिन हो, महात्मा साहब पधारिया, जद गिरस्ती महात्मा। अरे। ए देखो पधार कृष्णदास जी गिरस्ती। हाँ। खेड़ा पर रामदास जी महाराज रा बेटा दयालदास जी। अरे। दयालदास जी, खेड़ा पर रामदास जी गिरस्ती। जय हो। ए सुखराम जी महाराज जी अभी रे में और ही तीन ब्याव करे। जय हो, जय हो। मैं ही हुणा तो थोड़ा नाना नाना संत जी को। शिवदास जी महाराज मीरा माई रे गर्भ में गिरस्ती। जय हो। संत गिरस्ती घणा हुआ। अरे राउतराम जी महाराज आई गिरस्ती। हाँ, राउतराम जी महाराज गिरस्ती। ए संत जी महाराज गिरस्ती, संत गिरस्ती हगलाई। संत महात्मा घणा यार। बड़ो मतलब। हाँ। तो कोई लोम्बे रा है शिवानंद जी महाराज, जो हळोतियो रो मेह हुयो न आड़ोसी पाड़ोसी उठ गया, थोड़ा मने कोयला दो, मारे हळ बोवणी कई फोने करो। अरे। जण मारे कोयला हा पण दिया कोनी। हाँ। नी दिया, महाराज साहब ने रीस आई के कोयला नी दिया, जने मैं बहन कहूँ कराऊं, बस छोड़ दो। हाँ। बस, धंधो ही छोड़ दो करो। अरे। महात्मा साहब लोम्बे हूँ दिखणा दी पहाड़े एक पावणी नाडी है। तो उण नाडी रे माथे पधार परान माळा फेरणी हारू कर दी। हाँ। उण नाडी रे माथे, पाणी रे माथे एक डालो गिरो है। हाँ। उण डाले रे माथे बिराजियान राम राम करता। अरे। जण नींद रो झोंको आवतो ने डाले माथे हेठा पड़ता पाणी रे मायने। जय। पाणी पड़ता ने बाद नींद उड़ जाती। उड़ जाती, अरे। जण नींद शरीर धारण करन आन महात्मा रे आगे हाजरी, बाप जी आवो ना, आप मने पाणी पटक दो। तो तू आवे क्यों? तो महात्मा साहब रे पछे नींद आवती ज कोनी। और महात्मा गजब भजन करियो। हाँ। जणे हमें शिवानंद जी महाराज साहब कोई फुरमायो है के मांगिया मिलिया नी सेवा कोयला रे, बिन मांगिया मिले पांचू ही पकवान। पकवान। सेवा थारे बारणे ने हरि आवे आपो ही आप। आप। राम जी खुदो खुद पधारता। हाँ। पांच मिठाई लेन आवता। अर सेवानंद जी जीमावता, अक ले सेवा जीम ले। हाँ। जणे केवो, सेवानंद जी केवे कि मोंगिया मिलिया नी कोयला, बिन मोंगिया मिले पांचू ही पकवान। पकवान। सेवा थारे बारणे हरी आवे आपो आप। आपो आप। हरी केवे जको खुद आए सेवानंद जी ने जीमावे। जय हो। संत महात्मा कौन फरमायो है? अरे। पुष्कर शिरसी पावणी ने सेवा शिरसा संत, लंबा हाथ रे गोरवे आ गंगा ही बहे हमें नित। भणी पुष्कर में हिनोन करो न भणी पावणी नाडी में हिनोन करो, फल बराबर ही है। बराबर। के वो पुष्कर शिरसी पावणी, हाँ। अरे सेवा शिरसा संत, हाँ, हाँ। लंबा थारे गोरवे आ गंगा ही बहे हमेश। हमेश। संत महात्मा बिराजे जठे गंगा ही बह्या करे। अच्छा। तने राम राम है। राम राम सा, राम राम। ठीक सा, भगत जी, राम राम। हाँ, राम। एक आ नींद वाली बात याद आई, मैं कह दूं एक दो कड़ी। राजा भरतरी कह्यो, अरे। अरे वो घर जाजे बैरण नींद, जो घर राम नाम नहीं भावे। अरे। के जाजे तू राज दवारे। अरे। के रसिया रस भोगी। अरे। अरे मारो लारो छोड़ बावली, मैं हूँ रमता जोगी। अरे। राजा भरतरी रे नेड़ी आयो थी नींद। अच्छा। जण बे कह्यो, वो घर जाजे ने बैरण नींद, वो घर राम नाम नहीं भावे। के तो जाजे राज दवारे। अरे। उठे मौज करी कोई राजा। नींद रा शौकीन हुआ करे, रोटी वोटी जीम बस कैसा थोड़ी दूर पहुंचिया। अरे, अरे। उठे हुक पाई। हाँ। के जाजे। अरे। राज दवारे के रसिया रस भोगी। के कोई रोगी रे उठे जा तो होरी होती रही। हाँ, नींद हो रही है। हाँ, मारो लारो छोड़ बावली, मैं हूँ रमता जोगी। अरे, अरे, अरे। जय हो, अरे राजा पर। जय हो। अरे। आ देखो, अपणे एरिया में बहुत सूरवीर और सती जती हिया है। बिलाड़ा रे में नौ सतियों ही। हाँ। हैं? हाँ। तो कोई एक भगत जी मैं हुणाऊं। हुणाओ। तो कोई गोपीचंद राजा। हाँ। आपरी खुद री नगरी में 400 परों गियो आपरी नगरी में। हाँ, हाँ। जण एक बामणी ओळख्यो। अरे। खुश हुई। हाँ। ओ हो हो हो, मारी नगरी में मारो राजा आयो। हाँ। पूछ्यो, ए ब्राह्मणी ने पूछ्यो कि थू 400 परों आयो, थू मने कीकर ओळख्यो है? के मैं तने रमायो घणो जखणू। अरे, अरे। तो मने रमावण ने ले बैठी है कोई, गांव बैठी हूँ। हाँ। थू कोई धंधो करे? के मैं लाऊं हातू दोनों री, हातू भिक्षा लाऊं खड़ी है रे मोने। हाँ। मैं एक नेम एड़ो ले लियो। हाँ। कि दोन अलग करिया मने नींद नी लूं। हाँ। तो मैं कोई गुजी गुजी में, मक्की मक्की में, बाजरी बाजरी में धोन अलग कर नींद लेवो, मैं प्रण ले लियो। अरे। नी तो 400 बरस मैं नींद ली, नी मारो शरीर गियो। गियो। अरे राजा गोपीचंद ने ठा पड़ी कि नींद काळ रो चारो है। चारो। डोकरी नींद नी ली, इण बजू डोकरी शरीर है। तो गोपीचंद कह्यो कि मैं दोणा अलग करूँ, तू मैया थोड़ी नींद ले ले। डोकरी नींद लेवण ढूकी है, अर गोपीचंद दोणा अलग करना हरू करिया है, उण टाइम काळ आयो, डोकरी खत्म हो गई। अरे। नींद काळ रो चारो है। चारो। बस कोई कहे चीपटो। हाँ। काळ कोई कहे नींद, नींद आवे तो कहने पहले बेगो मरनो पड़े। हाँ, नींद कोई कहे, एक आधी कड़ी मैं कह दूं। हाँ, कह दो भगत जी। नींदरा कहे मैं कोमण गारी। अरे। आंखियों में आई समाऊं, गर्दन कर दूं भारी। अरे, अरे, अरे। अरे यार। अरे सा। जय हो। जय महात्मा कोई फरमावे, हुणो। हाँ, कह दो। आहार दिढ़े रे आसण दिढ़े जे नींदरा ई दिढ़ वे तो गोरख कहे रे बालका मरे पण बूढ़ो नी होय। होय। कोई फरमावे महात्मा? हाँ। महात्मा फरमावे कि आहार दिढ़ आतने भोजन आनी जीमे तो आ एक फलको आतने कम खाओ तो वो नींद कम आई, भजन हलो भाई। अरे। आहार दिढ़ तो आसण दिढ़, आसण लगान भजन शिवरणी करो। करो। आहार दिढ़ आसण दिढ़, निंद्रा ही दिढ़ वे, नींद यूं नी हैंग रात पड़िया, नींद काळ रो चारो, नींद कम लो, रात रो भजन करो तो आवते जावते सासू। आहार दिढ़ आसण दिढ़ जे निंद्रा ही दिढ़ वे, गोरख कहो रे बालका मरे पण बूढ़ो नी, मरणो जरूर है, शरीर बूढ़ो कोई ना। अरे, जय हो। वो है जोड़ रे। जय हो। आ गया समझ में? आ गया। आगू बात हुणाई दूं मैं भगवान ने। एक मिनट। मैं, हाँ। आगू बात हुणाओ, हाँ, हुणा। आगू बात हुणा, क्यों मैं बात रो कवि हूँ। मारो नाम फतेहदान है, जानी पांचे रवि वहाँ पहुंचता है कवि। वाह। रवि कुण है? हुरद। अरे। कवि कुण है? फतेहदान चारण। मैं कह घोषणा पत्र में जारी करता हूँ, धक्के ही 5 साल मोदी बणेला भारत रो प्रधानमंत्री। अरे। अरे अगर मोदी भारत रो प्रधानमंत्री नी बण जाए, मने असल चारणी रो दायरो मत कर दो, फिरती रो कह दे दो। कोई प्रधानमंत्री बना दूं, मैं चारण। अरे। रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाए वचन नहीं जाई। कई कह्यो? हाँ। रघुकुल रीत सदा चला आई, प्राण जाए वचन नहीं जाई। चारण जो वचन काढ़ दे, हाँ, वो वचन देवी पार करिया करे। क्यों मैं चारण हाँ। खरी घणी का इन बाजी। हाँ, मैं देवी रा भगत हाँ। मां 9 लाख सगत देवी अवतार चारण जाति में, दूजा में वे कोई नी। अरे। तो मोरे मां कने रात देवण वालो पावर मोरे मां कने। हुणाई दूं थाने, हुण लो गहरा दिमाग भगत जी। हुणा दो। आवड़े टूटी भाटियों ने करणी जी राठौड़ रे गीगाई घोड़ा ने बरवड़ी मां सिसोदियों। सिसोदियों। तो मैं कई कह्यो, आऊ जी सगत भाई साहब या मारी जाति रे मायने, जगह सब जगह भाटियों ने राज दिया। करणी जी सगत हुया, सब जगह राठौड़ों ने राज दिया। तो गीगाई जी सगत हुया, जे घोड़ों ने राज दिया, अजमेर रो राजा घोड़ो। हाँ। तो वरुड़ जी सगत हुया, सिसोदिया ने राज दिया। महाराणा प्रताप री जाति सिसोदिया है। अरे महाराणा प्रताप रे सगत, हाँ, वरुड़ जी सगत भाई साहब। हाँ। सुनो एक भगत जी, गहरा दिमाग हो। अरे। वरुण जी सगत बाईसा रो जलम हुयो। तो जलम हुयो, जलमतां ही दांत लोरा हा, लोरा दांत हा। हाँ। जको खात री उकलड़ी रे मांय घाल दिया के कोई दायतणी, कोई राक्षसणी जलमी है। अरे। तो वांरा पिताजी गियोड़ा ऊंट हूँ कतार लावण वास्ते। 15 दिन हूँ पाछा आया। अर पूछ्यो के बाल बच्चो इणां ने कांई हुयो? कह्यो के एक दायतणी हुई। हाँ। लोरा दांत हा। अर मां उणने खात री उकलड़ी में घाल दी। अरे। की उकलड़ी में? इमें। तो वांरा पिताजी हाथ हूँ उकलड़ी फूली, हाथ हूँ उकलड़ी ने आगी फेंकी। हाँ। अंगूठो चूसता, हाँ। अंगूठो चूसता उण उकलड़ी रे मांयने बिराजिया। अरे। कोई कहवे हमें कवि। हाँ। पख पूरी रही भूरी वळा पूरण भरवड़ी माँ, पख पूरी रही भूरी वळा पूरण भरवड़ी माँ, वळा पूरण भरवड़ी। हाँ। पख किने कहवे? 15 दिन रो। हाँ। 15 दिन तक खात री उकलड़ी बूरियोड़ा रिया। हाँ। कांई कह्यो? पख पूरी, पूरी। रही भूरी। अरे। वळा पूरण भरवड़ी माँ, थूं वळा पूरण भरवड़ी माँ, वळा पूरण भरवड़ी। भरवड़ी। भरवड़ी जी सगत बाईसा 8 वर्ष हा। अरे। जणे महाराणा प्रताप अकबर बादशाह लड़ियो। अकबर बादशाह री हल्दी घाटी वाला तो 71,000 सेना खत्म करी। हाँ, हाँ, भाई, भाई, भाई। लारे वरुण जी सगत री मेहरबानी। हाँ, हाँ। अरे महाराणा प्रताप आप आ कदी नी कह्यो महाराणा प्रताप, मैं राजा हूँ उठा रो। हाँ, हाँ। हाँ। आज कई महाराणा गादी निकल गी, दीवान महाराणा प्रताप, महाराणा प्रताप दीवान। गादी निकल गी, निकल गी महादेव। इष्ट भारी हो महाराणा प्रताप रे। हाँ, हाँ। आगे आप रे, इन संसार में सब ऊंचो है इष्ट। हाँ, हाँ। आगे आप रे, आगे समझ में? आगे, आगे, जय हो, जय हो। तो थे मोदी माथे इता राजी कीकर हो? नहीं, हाँ, अरे हुणो, हुणो। हाँ। अरे मारी बात ने हुणो। हाँ, जय हो। मारे गांव रा आदमी, मुख्य आदमी। हाँ। जको बारणे गया, जको टोगड़ियो लाया मोल होंडे रो। अरे। होंडो एक ही कोन। जय हो। टोगड़िया जाता मेले में। अरे। मेला में टोगड़िया जाता, टोगड़िया जाता कटनी में जाता रहता। अरे। अरे मोदी भारत रो प्रधानमंत्री बणियो। हाँ। अरे बिणते ही टोगड़िया कटनी में जावणा बंद कर दिया। जय हो। जणे गौड़ा गांव में होंडा उबा ने होंडा कटे, मोल लावता। अरे वाह। गौड़ा ने कटनी में जावणा बंद कर दिया। हाँ। इण वजह हूँ मैं मोदी रे माथे राजी हूँ। ओ भारत रो प्रधानमंत्री, मैं चारण हूँ जात रो, होई प्रधानमंत्री। जय हो, जय हो। साल नी बणे तो मने असल चारणी रो दायड़ो मत करो, फिरती रो करो। जाओ, मैं वचन सीधू। जय हो। मैं वचन सीधू, चारण वचन सीधू या करे। एड्रेस दे दो अंदर। हाँ। मारो एड्रेस बुचेटी फतेदान, नाव चारण जाति, गांव बुचेटी, तहसील बावड़ी, जिला जोधपुर। मैं राजस्थान में निवास करता हूँ। जय हो, जय। चारण मारी जाति। वाह, साहब। मारे पिताजी रो नाम सुमेरदान जी हो। वाह, वाह। हाँ। मैं रतनू जात रो चारण हूँ। जय हो। हाँ, आएगी आप रहमत। वाह, कविराज जी, वाह, वाह। 1 सेकंड री मैं समय लेता हूँ। हाँ, सुनो भगता। हाँ। मारे देश नो करणी जी बाप जी 8 वर्ष है। हाँ। मैं मारे पावरू थाने कहूँ। जय हो। खुद के पावर कोनी मारी, मारी लेम्बा हाथाली, 1000 हाथाली हाथे। जय। मैं 1 सेकंड री थारे कने समय लूँ, हुणो भगत जी, जाओ मत, हाँ, बात ना। हाँ, कहो, कहो, कहो। तो अठीने कही है, एक दिन बीकानेर दरबार गंगा सिंह जी बाप जी ने बीठे रा गोरा आपां रे माथे राज करता। आपां रे माथे बीठे रा गोरा राज करता। जय हो। जणे एक दिन गंगा सिंह जी बाप जी ने कह्यो कि गंगा सिंह जी कहवे नी कि भूप तो शेरां री शिकार करिया करे। अरे। तो दरबार फुरमायो के कबई कबई। दरबार फुरमायो के कबई कबई। कभी कभी, हाँ। एक दिन अंग्रेज कासा दिन आडा घाल, कहे गंगा सिंह जी पधारो कोनी, मारालो देश ही देखो तो खरी। एन अंग्रेजां रे हाथे बीठे पधार गया गंगा सिंह जी बाप जी। तो शेर इन धोखो करियो अंग्रेज। अरे। पिंजरे में रवे मोटोड़ो शेर बबरी, जके ने 3 दिन तक खज नी दियो। 3 दिन खज दियो कोई भूखो राख्यो। 3 दिन हूँ मैदान विया करे शेर रो लारे घूमणे रो। हाँ। उण मैदान में शेर ने काढ़, हाँ। अरे कह्यो, अंग्रेजों कह्यो, गंगा सिंह जी आप भूप हो, ये शेर है, इनसे कुश्ती लड़ो, हम आंखों से देखेंगे। अरे। दरबार देखियो, अठी कूदां तो खाई ने अठी कूदां तो भीत। क्यों अंग्रेज कह्यो कि इन शेर नी लड़ां, तो अपन अंग्रेज मार दे। हाँ। दरबार खड़ग ले परान मैदान में उतरी आए। हाँ। बीकानेर दरबार गंगा सिंह जी बाप जी। अरे। पतलियो फांपटियो राजा हो। अरे। राजा रो तप तेज घणो, तप तेज। अरे। स्वामी को देख दी, राजा को देख दी। उमेश सिंह जी दरबार हाइटा हेटा। आगे आप रे। हाँ। राजा खड़ग ले परान मैदान रे में उतरी आए। अरे बबरी शेर मैदान में 3 दिन रो भूखो हो। अरे गरज कर परो दरबार रे माथे आयो है। हाँ, हाँ। उन टाइम में करणी जी बाप जी शेर ने चीर परो एक धड़ तो अठी फेंक दियो, एक धड़ तो अठी फेंक दियो। जय हो। उन टाइम अंग्रेज दूरबीन में देखतो, खड़ो खड़ो दूरबीन में देखतो। शक्ति परवेश होगी। हाँ, अंग्रेज गंगा सिंह जी बाप जी ने अंग्रेज कहे, हाँ। कि हे गंगा सिंह जी, मैदान में आप और शेर दो जना, तीसरो नहीं हो। हाँ। पण आ काला कपड़ा वाली डोकरी कुण है, शेर इन चीरियो, मैं दूरबीन में देखतो। हाँ, हाँ। गंगा सिंह जी बाप जी कहो, आप बिल्कुल सही कह रहे हो। हाँ। ए शेर मारे कने आयो ही कोनी, पहुंचण नहीं दियो। महा करणी जी बाप जी देश नो बिराजे मारो मारा इष्ट है। हाँ। अरे करणी जी बाप जी शेर ने मैं ही दर्शन करिया, चीर परो फेंक्यो, एक धड़ तो अठी ने एक धड़ तो। जय हो, जय। बीठे ना गोरा आज री तारीख में, बीठे ना गोरा, जाओ बंद मत करो। हाँ। बीठे ना गोरा आज री तारीख में। हाँ। बीकानेर हवाई अड्डे हुआ तो उतर परा। हाँ। उरबाना बगा देश नो बढ़ावे, उरबाना बगा देश नो बढ़ावे, आज री तारीख में आवे। जय हो। 1 सेकंड में और समय लेता हूँ। हाँ, जाओ। पुचकला रा राजपूत हां, मारो नाम स्वरूप सिंह जी। अरे। अरे मारा भाणजा करण सिंह जी पाली कलेक्टर। हाँ। तो बे मने राम चौकी जुगतेसर महात्मा रे देवल आगे एक बात हुणाई। अरे। बे कह्यो कि जोधपुर लेंसन में मैनो करो। हाँ। जोधपुर लेंसन में मैनो करो। अरे। जोधपुर लेंसन री टोपी रे माथे सबां रे चील मंडियोड़ी। हाँ। जो जर्मनी और जापान री लड़ाई में पूरी रेजिमेंटों खत्म होगी। हाँ। चील बटालियन नो एक ही जवान खत्म नहीं हो। जय हो, जवान खत्म नहीं। जय हो। ठीक है, एक सेकंड और समय लेता हूँ। हाँ। गंगा रसोलो बम्बई बंदरगाह माथे पहुंच गो। अरे। और गंगा सिंह जी बापजी मस्तक जमीन माथे रख दी, मारे करणी जी बापजी रे मठ रे मोयने। अरे। निज मंदिर रे आगे। अरे। के माँ हुक्म दे जण जाऊं। हाँ। लड़ाई चलती रही। जय। अर माँ एक दिन हुक्म दियो, जा गंगा सिंह रवान वे। हाँ। अर गंगा सिंह जी बापजी जा, गंगा सिंह गंगा रसोलो जाय, अर विलायत रे मां उतरियो। अरे। अर उतरता ही लड़ाई बंद होगी। तो मारो कहणे रो मतलब वही है कि गंगा रसोलो एक ही जवान खत्म नहीं हो, तो जोधपुर चील बटालियन रो एक ही खत्म नहीं हो जवान। मारो कहणे रो मतलब है कि करणी जी देवता में ऊंचा गिण जाए। रे एक सेकंड री समय लूं। हाँ, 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 हुणाए जाओ। करणी जी देवता में ऊंचा कोई ले, कवि कहूं कहवे। हाँ। करणी समान देवता ने गीता समान पाठ, पाठ। मोती जैड़ा उजळा जण चंदन जैड़ा काठ, सुआप में जलम कीनो घर अवतार। अरे। देसणो विराजणो अम्बे माथु देसो संभालवे अम्बा लियो अवतार, आसोज मास चौंदने पग सातम शुक्रवार। अरे। किरण उगो भाण लाजाळू लोपी नहीं आवड़ दीनी ओण बा राजा कासब री। हाँ। ओहो उगंते भाण अम्बा थे लोवड़ी दीनी आडी ताण, किरण उगो भाण लाजाळू लोपी नी। कुआं बिच होई पुकार अध बिच करणी कयो सर्प बिणने सांधी जद कुआं टूटी लाव भुजा पसार काढ दी जल डूबंती जाज। जाज। शेखो पड़ियो कैद में माही री रटना करी, आओ माँ दुर्गा कलंक काट दो सारा, जड़ी हाथों क जंजीर टूट गा ताला। ताला। ने मुल्तान उठायो। हाँ। कमणी बिणने पीठ बैठाई, उणने घर लाई, अम्बा देश नोग में अवतार लियो। कोने ऊपर कोप कियो जन सिंह बिणने हाथल दे पिछोटियो, राजी होई रिड़मल किया देवी देसाण राय। अरे जय हो। तो एक सेकंड से। हाँ। बड़ी। हाँ। करणी जी ऊंचो देवता धरती में तो कोई। जय हो। कारण कोई? अरे। करणी जी रे बेटा लाखो जी कोलायत में डूब गा। जय हो। तो करणी जी बापजी धर्मराज जी ने जान कह्यो कि मारो जीव आई गो। अरे। तो धर्मराज कह्यो, आयोड़ा जीव हाले कोनी पाछा। हाँ। क्या कहीं मामा लारे आई कोनी। आता का बीर वे। हाँ। लाखे ने बीर वे, धर्मराज जी मैणी दे दी, खेवट तो अटे जाई। अरे। तो मारा थारे कोई आवे नी। जय हो। जने उन करणी जी बापजी लाखे ने लाए जीवतो करन कह दियो, देश डोकरो चारण मरतो ही काबो, काबो मरतो ही चारण। जय। राम जी रो जीव जावण नी दे। अरे। जने करणी जी ने देवता ऊंचा मान्या। हाँ। तो गीता रो पाठ ऊंचो यूं मान्यो है कि मुंडे हूं बाचनियो और कोना हुनियो, स्वर्ग में जाई, नरक में नहीं जा गीता रो पाठ। जय। गीता रो पाठ और सारण से अर्जुन लिखी और कृष्ण भगवान मुख जबानी बात। जय हो। खा सारे शास्त्र। जय हो। जने कहो, आ माईता ने जलावानी, काठ रे मोय लकड़ी हेंगो ऊंची चंदन। चंदन, जय हो। ऊंची कोई लकड़ी नहीं। अरे। तो सफेद रंग में मोती हूं कोई उजली कोई चीज नहीं। उजलो, जय हो। वास्ते महात्मा साहब सब। हाँ। राम राम भक्ता हूं सब। जय हो, जय हो। राम राम सारा। राम राम सा, राम राम। राम राम। बस।